आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। भारतीय जनता पार्टी दी राश्ट्रीय कार्यकारिणी दी बैठक अज्ज नमीं दिल्ली च रम्भ होई गेदी ऐ। बैठक च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते गृहमंत्री अमित शाह हुंदे सनें पार्टी दे 342 कार्यकारी मिंबर हिस्सा लै करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 70 प्रतिशत शा बद्ध रेटिंग कन्नै समूलची दुनिया दे सब्भनें शा बद्ध लोकप्रिय लीडर चुने गे न। जम्मू कश्मीर च पाकिस्तान प्रायोजित आतंकवादी गतिविधियां ते कोविड महामारी दौरान फ्रंटलाइन वर्करें दे रूपै च पुलस दी भूमिका लखनऊ च लग्गने आह्ले डीजीपीएं दे दो रोजा सम्मेलन दा हिस्सा होङन। ते देसै च पिछले 24 घैंटें दौरान कोविड-19 दे करीबन 11,000 नमें मामले सामने आए। इस्सै दौरान 526 मौतां बी दर्ज कीतियां गेइयां। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक सनेहा। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी महत्वपूर्ण पड़ांऽ गी पार करी लैता ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकिन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदद बी करन। त्यौहारें दौरान मेहरबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मूंह पर मास्क लाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड बारै कोई बी जानकारी ते मार्गदर्शन लेई तुस राश्ट्रीय हेल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 239 78046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। भारती जनता पार्टी दे अध्यक्ष जे पी नड्डा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च धारा 370 गी खत्म करने सनें केंद्र सरकार दिएं नेकां पैह्लें करियै लक्खें बद्धे लोकें दे चेहरे पर मुस्कान आई ऐ। नमीं दिल्ली च पार्टी दी राश्ट्रीय कार्यकारिणी दी बैठका च अपने उद्घाटनी भाशणै च श्री नड्डा होरें इब्बी आखेआ जे हालिया चुनाएं च पार्टी दी वोट हिस्सेदारी च बाद्दा होआ ऐ। अज्ज दपैह्री मीडिया गी जानकारी दिंदे होई केंद्री मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी 100 करोड़ कोविड-19 टीकाकरण दा लक्ष्य हासल करने पर भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा होरें सम्मानत कीता। उनें गलाया जे अज्ज दुनिया दे बड्डे मुल्ख कोविड संकट दौरान श्री मोदी हुंदी अगुवाई दी सराहना करा करदे न। भारती जनता पार्टी दी राश्ट्रीय कार्यकारिणी दी बैठक अज्ज बडलै नमीं दिल्ली च रम्भ होई ही, जेह्दे च पार्टी दे तकरीबन 342 मिंबर हिस्सा लै'रदे न, जिंदे च मुक्ख तौरा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे सनें केंद्री गृह मंत्री अमित शाह, रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते बीजेपी अध्यक्ष जे पी नड्डा शामल न। पार्टी मिंबर हून राश्ट्रीय मुद्दें ते अगले ब'रे दी शुरुआत च होने आह्ले विधानसभा चुनाएं पर गल्ल कत्थ करा करदे न। बैठका च नेकां केंद्री मंत्री ते केई मौजूदा ते साबका मुक्खमंत्री हिस्सा लै करदे न। कोविड-19 दिशा निर्देशें दे चलदे बैठक हाइब्रिड तरीके कन्नै होआ दी ऐ, जेह्दे च किश लीडर व्यक्तिगत तौरा पर ते किश वीडियो कांफ्रेंसिंग राहें मीटिंग च शामल न। कोविड-19 महामारी परैंत भाजपा दी एह् पैह्ली बैठक ऐ जित्थें लीडर व्यक्तिगत तौरा पर बी शामल होआ करदे न। मीडिया गी संबोधित करदे होई वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे हाल च गै आयोजित कॉप-26 भारत दी विदेश नीति, कोविड टीकाकरण, लाकडाउन दौरान आम जनता गितै पुट्टी गेदिएं गैहीं ते करसानें दी भलाई बेहतरी जनेह् मुद्दें पर राश्ट्रीय कार्यकारिणी दौरान चर्चा कीती गेई। उनें गलाया, इस गल्ला पर बी चर्चा कीती गेई जे जम्मू कश्मीर च धारा 370 हटाए जाने मगरा डीडीसी ते बीडीसी चुनाएं दस्सेआ ऐ जे लोक किस चाल्ली लोकतांत्रिक कार्जक्रमें च हिस्सा लैने आस्तै पूरी चाल्ली तैयार न। पार्टी दी राश्ट्रीय कार्यकारिणी ने औने आह्ले विधानसभा चुनाएं च जित्त गितै राजनीतिक प्रस्ताव पास कीता ऐ। इस सियासी प्रस्ताव च जम्मू कश्मीर च औने आह्लिएं परियोजनाएं ते धारा 370 खत्म होने परैंत जम्मू कश्मीर दे हालात दा बी जिक्र कीता गेदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर समूलची दुनिया दे लीडरें दी रेटिंग च सभनें शा उप्पर रेह् न ते उनेंगी विश्व दा सभनें शा मशहूर लीडर दस्सेआ गेआ ऐ। 70 प्रतिशत अनुमोदन कन्नै ओह् सूची च पैह्ली थाह्रै पर आए न। श्री मोदी होरें गी समूलचे विश्व दे वयस्क लोकें थमां अप्रूवल थ्होआ ऐ। 2019 च मॉर्निंग कंसल्ट पॉलिटिकल इंटेलिजेंस पासेआ पूरी दुनिया थमां औंकड़े किट्ठे करने दे रम्भ थमां गै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी 60 फीसदी शा बद्ध अनुमोदन थ्होंदा रेहा ऐ। मैक्सिको दे राष्ट्रपति आंद्रेस मैनुअल लोपेज ओब्राडोर होर 66 फीसद कन्नै दूई थाह्रा, जिसलै के इटली दे प्रधानमंत्री मारियो द्राघी 58 प्रतिशत कन्नै त्री थाह्रै पर खड़ोते न। इंदे मगरा चौथी थाह्रै पर 54 प्रतिशत कन्नै जर्मन दे चांसलर एंजेला मार्कल ते 47 फीसद अप्रूवल कन्नै आस्ट्रेलिया दे प्रधानमंत्री स्कॉट मॉरिसन होर पंजमीं थाह्रै पर आए न। अमरीका दे राष्ट्रपति जो बिडेन होरें गी 44 प्रतिशत कन्नै छेमां नंबर थ्होआ ऐ। कनाडा दे प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो 43% कन्नै सतमीं ते बरतानिया दे बोरिस जानसन होर 40% अनुमोदनें कन्नै शीर्ष 10 लीडरें दी सूची च शामल होए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी लोकप्रियता बारै साढ़े कठुआ आह्ले संवाददाता किश लोकें कन्नै गल्ल कीती, जिनें आखेआ। हमारे यशस्वी प्रधानमंत्री श्री मोदी जी का नाम सुनहरे अक्षरों में लिखा जा रहा है। सबसे प्रसिद्ध नेता सिद्ध हुए हैं, जिन्होंने जो बाइडेन जैसे सारे नेताओं को भी पीछे रखा। जो उन्होंने कार्य किए हैं, वो सारे के सारे ही सराहनीय हैं, जैसे 370, 35A या फिर राम मंदिर का मुद्दा, तीन तलाक का मुद्दा। ये सारे ऐसे कार्य थे जिनको लोग असंभव मानते थे, जो उन्होंने चुटकियों में हल कर दिए हैं। उनकी इस प्रसिद्धता को देखते हुए हम यही आशा करते हैं कि जो गति उन्होंने अपने कार्यों को लेके पकड़ी हुई है, वो निरंतर इसी गति के साथ अग्रसर रहें और हमारे भारतवर्ष का नाम पूरी दुनिया में अपने नाम के साथ-साथ प्रचंड कर दें। कि एक समय था अमेरिका मोदी जी को वीज़ा अप्लाई नहीं करता, लेकिन वर्ष 2009 में टेक्सास में जो कार्यक्रम हुआ हाउडी मोदी में, उसमें करोड़ों लोगों ने वहाँ सम्मिलित हुए और मोदी जी ने इस बात को भलीभांति लोगों के अंदर दिया, जो विश्व नेता जब भी होगा, वो भारत से ही होगा। इस म्हीने लखनऊ च लग्गने आह्ली डीजीपीएं ते आईजीपीएं दी 2020-21 आह्ली सालाना कांफ्रेंस दौरान मुल्ख दी अंदरूनी सुरक्षा स्थिति, जम्मू कश्मीर दे मौजूदा हालात ते कोविड-19 आह्ली महामारी दौरान पुलस आसेआ नभाई गेदी महत्वै आह्ली भूमिका पर विचार विमर्श कीता जाग। इस दौरान साइबर आतंकवाद, युवाएं च अत्तवाद, माओवादिएं आसेआ कीती जाने आह्ली हिंसा पर बी मुक्ख करियै चर्चा इस कांफ्रेंस दौरान कीती जाग। इस कांफ्रेंस च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्री गृह मंत्री अमित शाह होर बी शामल होङन। सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे कोई 250 डीजीपी ते आईजीपी रैंक दे अधिकारी हिस्सा लैङन। एह्दा सरिस्ता खुफिया ब्यूरो आसेआ कीता जा'रदा ऐ। इस कांफ्रेंस च जम्मू कश्मीर च पाकिस्तान आसेआ प्रायोजित आतंकवाद ते महामारी दौरान पुलस आसेआ पैह्ली पंक्ति च खड़ोइयै योद्धाएं आह्ला लेखा नभाई गेदी भूमिका पर मुक्ख करियै चर्चा कीती जाग। जम्मू कश्मीर पुलस ने कश्मीरी विद्यार्थियें गी पाकिस्तान च एमबीबीएस दियें सीटें गी बेचने कन्नै सरबंधत इक मामले च हुर्रियत दे इक लीडर ते दक्खन कश्मीर दे इक वकील सने नौ लोकें खलाफ मुकद्दमा चलाने दी मंजूरी देने आस्तै गृह विभाग दा रुख कीता ऐ। पैसे दा इस्तेमाल, आतंकवाद गी समर्थन ते फंड उपलब्ध करोआना बी आरोप च शामल ऐ। काउंटर इंटेलिजेंस कश्मीर पासेआ पिछले ब'रे जुलाई च भरोसेमंद सूत्रें जरिए सूह हासल होने मगरा मामला दर्ज कीता गेआ हा जे किश हुर्रियत लीडरें सने नेकां बेईमान जने किश शैक्षिक सलाहकारें कन्नै रलियै पाकिस्तान च एमबीबीएस दियें सीटें गी बेचा'रदे न। एह्दे अलावा केई कालजें ते यूनिवर्सिटियें च होर दूए माहिराना कोर्सें लेई बी एह् नजैज कम्म कीता गेआ। अगस्त च सीआईके पासेआ घट्टोघट्ट चार लोकें गी हिरासत च लैता गेआ हा ते इ'नें अपने द'ऊं होरनें साथियें दा बी नांऽ लैता ऐ, जेह्ड़े मौजूदा समें च पाकिस्तान ते ओह्दे कब्जे आह्ले कश्मीर च र'वा करदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ ते बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया, पर ओह्दे कोला पैह्ले इक सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी के सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था, मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त अजें तोड़ी मुल्खै च 108 करोड़ 21 लक्ख शा बद्ध कोविड-19 वैक्सीन दियां खुराकां दित्तियां जाई चुकी दियां न। जंदे 24 घैंटें दौरान करीबन 11,000 कोविड दे नमें मामले सामने आए, जिसलै कि 12,000 शा बद्ध लोक बल बी होए न। इस दौरान 526 लोकें दी इस लागै आह्ली बमारी करी मौत बी होई ऐ। अजें तोड़ी 3 करोड़ 37 लक्ख शा बद्ध लोक कोविड-19 थमां ठीक होई चुके दे न। केंद्री सेह्त मंत्रालय नै आखेआ ऐ जे मुल्खै च हून कोविड थमां नरोए होने आह्लें दी दर 98.24% ऐ, जेह्ड़ी पिछले ब'रे मार्च म्हीने थमां सब्भनें थमां बद्ध ऐ। जिला अस्पताल उधमपुर च अज्ज इक कैंसर जागरूकता कैंप दा सरिस्ता कीता गेआ। कैंप च माहिर डाक्टरें लोकें कन्नै कैंसर बमारी बारै गल्लबात कीती। साढ़े उधमपुर आले संवाददाता होरें दस्सेआ ऐ जे कैंप च लोकें गी कैंसर बारै जागरूक करने दे अलावा एह्दे शा बचाऽ दे तरीकें बारै बी जानकारी दित्ती गेई। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई जिला अस्पताल उधमपुर दियां डाक्टर किरण होरें दस्सेआ। अवेयरनेस डे मनाने का ये मकसद था कि लोगों को हम जागरूक करें कि कैंसर के क्या लक्षण है और ये किस तरह से होता है। बड़े सारे लोग हैं जिनको अगर लक्षण हों भी तो वो उनको पता नहीं होता, वो डॉक्टर से संपर्क नहीं करते और इस वजह से घातक बीमारी के इलाज में काफ़ी देर कर जाते हैं। हमने यहाँ पे लोगों को इकट्ठा करके लोगों को उसके लक्षण बताए ताकि वो इन लक्षणों के प्रति अवेयर हों और अपने आप को घातक बीमारी से दूर रखें। फिट इंडिया अभियान दे इक हिस्से दे ते राष्ट्रीय मैराथन सर्किट पर राजौरी गी आनने आस्तै सेना दी एस ऑफ स्पेड डिवीजन पासेआ राजौरी मैराथन दा सरिस्ता कीता गेआ। मैराथन च करीबन 1200 लोकें हिस्सा लैता, जेह्ड़े जम्मू, नौशेहरा, अखनूर ते पुंछ जनेह् दूर दरेडे इलाकें थमां उत्थै पुज्जे दे हे। कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने जीओसी पंजी डिवीजन होरें एएलजी राजौरी थमां समारोह गी रम्भ करवाया। इसका मुद्दा ये था कि सबसे पहले जो आजकल नारा चल रहा है, "फिट है इंडिया तो बढ़ेगा इंडिया", उसको बढ़ावा देने के लिए। दूसरा, राजौरी मैराथन को एक नेशनल पोर्टल के ऊपर लाने के लिए, ताकि पूरी देश में ही और दुनिया के अंदर ये संदेश जाए कि राजौरी के अंदर ऐसी स्पोर्ट्स ऑर्गेनाइज हो सकती है और हो रही है। जम्मू कश्मीर च रचनात्मक कला केंद्र जम्मू 12 नवंबर थमां लेइयै 14 नवंबर तोड़ी सैलसफा आलिएं थाहरें मानसर झील ते पत्नीटॉप पर राष्ट्रीय सतह आले पेंटर दे इक कैंप दा सरिस्ता करा करदा ऐ। मुल्ख भरै थमां 12 चित्रकारें दा इस पेंटिंग कैंप च विचार गोश्ठी च हिस्सा लैने दा कार्यक्रम ऐ। 3 रोज़ा बैडमिंटन प्रतियोगिता दा सरिस्ता रियासी च इंडोर स्टेडियम च कीता जा'रदा ऐ। रियासी दे एसएसपी होरें इसदा उद्घाटन कीता। एह्दे च जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 60 खिडारी ते कोच हिस्सा लै करदे न। इस मौके पर बोलदे होई एसएसपी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर पुलस युवाएं गी मौके उपलब्ध करोआ'रदी ऐ तां जे उंदे हुनर गी बाहर आह्नेआ जाई सकै ते उसी होर बी निखारेआ जाई सकै। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।